ओम श्री विष्णु स्तोत्रम। ओम नमो भगवते वासुदेवाय। शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौसेयवासं श्रीवत्साङ्कं कौस्तुभोदासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायताक्ष्यं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाशिशिरोहुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव। वासुदेवं जगद्योनिं भानुवर्णं सनातनं दामोदरं ऋषिकेशं प्रपद्ये पुरुषोत्तमं नारायणं निराकारं नरवीरं नरोत्तमं विश्वस्याधारभूतं त्वां वन्दे देवं जनार्दनं गोविन्दं गोकुलानन्दं गोपालं गोपीवल्लभं श्रीधरं माधवं विष्णुं वन्दे भक्तार्तिनाशनम् अच्युतं केशवं विष्णुं हरिं सत्यं जनार्दनं हंसं नारायणं चैव प्रणतोऽस्मि पुनः पुनः। अनन्तं पद्मनाभं च श्रीवत्साङ्गं जगत्पतिं चक्रपाणिं गदाधारं श्राङ्गगन्धवानमच्युतं त्रिविक्रमं वामनं चैव नरसिंहं मधुसूदनं वराहं श्रीधरं देवं वन्दे भक्तवत्सलं मुकुन्दं मोक्षदं देवं सरलागतवत्सलं करुणासागरं देवं वन्दे विष्णुं सनातनं भक्ताभीष्टप्रदातारं सर्वसिद्धिप्रदायकं धर्मसंस्थापनार्थाय सम्भूतं पुरुषोत्तमं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं सर्वरोगहरं देवं वन्दे विष्णुं जगद्गुरुं। नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्दिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतये स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। यः पठेत् भक्तिभावेन विष्णो स्तोत्रमिदं शुभं सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। आयुरारोग्य ऐश्वर्यं पुत्रपौत्रादिसम्पदः भवेत् तस्य सदा नित्यं विष्णुभक्ते प्रसादतः सर्वविघ्नविनिर्मुक्तः सर्वसौख्यसमन्वितः अन्ते विष्णोः परमधामं प्राप्नुयान्नात्र संशयः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौसेयवासं श्रीवत्साङ्कं कौस्तुभोदासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायताक्ष्यं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाशिशिरोहुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव। वासुदेवं जगद्योनिं भानुवर्णं सनातनं दामोदरं ऋषिकेशं प्रपद्ये पुरुषोत्तमं नारायणं निराकारं नरवीरं नरोत्तमं विश्वस्याधारभूतं त्वां वन्दे देवं जनार्दनं गोविन्दं गोकुलानन्दं गोपालं गोपीवल्लभं श्रीधरं माधवं विष्णुं वन्दे भक्तार्तिनाशनम् अच्युतं केशवं विष्णुं हरिं सत्यं जनार्दनं हंसं नारायणं चैव प्रणतोऽस्मि पुनः पुनः। अनन्तं पद्मनाभं च श्रीवत्साङ्गं जगत्पतिं चक्रपाणिं गदाधारं श्राङ्गगन्धवानमच्युतं त्रिविक्रमं वामनं चैव नरसिंहं मधुसूदनं वराहं श्रीधरं देवं वन्दे भक्तवत्सलं
मुकुन्दं मोक्षदं देवं सरलागतवत्सलं करुणासागरं देवं वन्दे विष्णुं सनातनं भक्ताभीष्टप्रदातारं सर्वसिद्धिप्रदायकं धर्मसंस्थापनार्थाय सम्भूतं पुरुषोत्तमं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं सर्वरोगहरं देवं वन्दे विष्णुं जगद्गुरुं नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्दिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतये स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। यः पठेत् भक्तिभावेन विष्णो स्तोत्रमिदं शुभं सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। आयुरारोग्य ऐश्वर्यं पुत्रपौत्रादिसम्पदः भवेत् तस्य सदा नित्यं विष्णुभक्ते प्रसादतः। सर्वविघ्नविनिर्मुक्तः सर्वसौख्यसमन्वितः अन्ते विष्णोः परमधामं प्राप्नुयान्नात्र संशयः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौसेयवासं श्रीवत्साङ्कं कौस्तुभोदासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायताक्ष्यं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं। नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाशिशिरोहुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव। वासुदेवं जगद्योनिं भानुवर्णं सनातनं दामोदरं ऋषिकेशं प्रपद्ये पुरुषोत्तमं नारायणं निराकारं नरवीरं नरोत्तमं विश्वस्याधारभूतं त्वां वन्दे देवं जनार्दनं गोविन्दं गोकुलानन्दं गोपालं गोपीवल्लभं श्रीधरं माधवं विष्णुं वन्दे भक्तार्तिनाशनं अच्युतं केशवं विष्णुं हरिं सत्यं जनार्दनं हंसं नारायणं चैव प्रणतोऽस्मि पुनः पुनः। अनन्तं पद्मनाभं च श्रीवत्साङ्गं जगत्पतिं चक्रपाणिं गदाधारं श्राङ्गगन्धवानमच्युतं त्रिविक्रमं वामनं चैव नरसिंहं मधुसूदनं वराहं श्रीधरं देवं वन्दे भक्तवत्सलं मुकुन्दं मोक्षदं देवं सरलागतवत्सलं करुणासागरं देवं वन्दे विष्णुं सनातनं भक्ताभीष्टप्रदातारं सर्वसिद्धिप्रदायकं धर्मसंस्थापनार्थाय सम्भूतं पुरुषोत्तमं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं सर्वरोगहरं देवं वन्दे विष्णुं जगद्गुरुं नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्दिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतये स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। यः पठेत् भक्तिभावेन विष्णो स्तोत्रमिदं शुभं सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। आयुरारोग्य ऐश्वर्यं पुत्रपौत्रादिसम्पदः भवेत् तस्य सदा नित्यं विष्णुभक्ते प्रसादतः। सर्वविघ्नविनिर्मुक्तः सर्वसौख्यसमन्वितः अन्ते विष्णोः परमधामं प्राप्नुयान्नात्र संशयः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौसेयवासं श्रीवत्साङ्कं कौस्तुभोदासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायताक्ष्यं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं
नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाशिशिरोहुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देवदेव। वासुदेवं जगद्योनिं भानुवर्णं सनातनं दामोदरं ऋषिकेशं प्रपद्ये पुरुषोत्तमं। नारायणं निराकारं नरवीरं नरोत्तमं विश्वस्याधारभूतं त्वां वन्दे देवं जनार्दनं। गोविन्दं गोकुलानन्दं गोपालं गोपीवल्लभं श्रीधरं माधवं विष्णुं वन्दे भक्तार्तिनाशनं। अच्युतं केशवं विष्णुं हरिं सत्यं जनार्दनं हंसं नारायणं चैव प्रणतोऽस्मि पुनः पुनः। अनन्तं पद्मनाभं च श्रीवत्साङ्गं जगत्पतिं चक्रपाणिं गदाधारं श्राङ्गगन्धवानमच्युतं त्रिविक्रमं वामनं चैव नरसिंहं मधुसूदनं। वराहं श्रीधरं देवं वन्दे भक्तवत्सलं मुकुन्दं मोक्षदं देवं सरलागतवत्सलं करुणासागरं देवं वन्दे विष्णुं सनातनं। भक्ताभीष्टप्रदातारं सर्वसिद्धिप्रदायकं धर्मसंस्थापनार्थाय सम्भूतं पुरुषोत्तमं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं सर्वरोगहरं देवं वन्दे विष्णुं जगद्गुरुं। नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्दिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतये स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। यः पठेत् भक्तिभावेन विष्णो स्तोत्रमिदं शुभं सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। आयुरारोग्य ऐश्वर्यं पुत्रपौत्रादिसम्पदः भवेत् तस्य सदा नित्यं विष्णुभक्ते प्रसादतः। सर्वविघ्नविनिर्मुक्तः सर्वसौख्यसमन्वितः अन्ते विष्णोः परमधामं प्राप्नुयान्नात्र संशयः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। मेघश्यामं पीतकौसेयवासं श्रीवत्साङ्कं कौस्तुभोदासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायताक्ष्यं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं। नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाशिशिरोहुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देवदेव। वासुदेवं जगद्योनिं भानुवर्णं सनातनं दामोदरं ऋषिकेशं प्रपद्ये पुरुषोत्तमं। नारायणं निराकारं नरवीरं नरोत्तमं विश्वस्याधारभूतं त्वां वन्दे देवं जनार्दनं। गोविन्दं गोकुलानन्दं गोपालं गोपीवल्लभं श्रीधरं माधवं विष्णुं वन्दे भक्तार्तिनाशनम्। अच्युतं केशवं विष्णुं हरिं सत्यं जनार्दनं हंसं नारायणं चैव प्रणतोऽस्मि पुनः पुनः। अनन्तं पद्मनाभं च श्रीवत्साङ्गं जगत्पतिं चक्रपाणिं गदाधारं श्राङ्गगन्धवानमच्युतं त्रिविक्रमं वामनं चैव नरसिंहं मधुसूदनं। वराहं श्रीधरं देवं वन्दे भक्तवत्सलं मुकुन्दं मोक्षदं देवं सरलागतवत्सलं करुणासागरं देवं वन्दे विष्णुं सनातनं। भक्ताभीष्टप्रदातारं सर्वसिद्धिप्रदायकं धर्मसंस्थापनार्थाय सम्भूतं पुरुषोत्तमं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं सर्वरोगहरं देवं वन्दे विष्णुं जगद्गुरुं। नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्दिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः।
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतये स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। यः पठेत् भक्तिभावेन विष्णु स्तोत्रमिदं शुभं सर्वपाप विनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। आयुरारोग्य ऐश्वर्यं पुत्र पौत्रादि संपदः भवेत् तस्य सदा नित्यं विष्णु भक्ते प्रसादतः। सर्व विघ्न विनिर्मुक्तः सर्व सौख्य समन्वितः अन्ते विष्णु परम धामं प्राप्नुयान्नात्र संशयः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौसेयवासं श्रीवत्साङ्कं कौस्तुभोदासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायताक्ष्यं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं। नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाशिशिरोहुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव। वासुदेवं जगद्योनिं भानुवर्णं सनातनं दामोदरं ऋषिकेशं प्रपद्ये पुरुषोत्तमं नारायणं निराकारं नरवीरं नरोत्तमं विश्वस्याधारभूतं त्वां वन्दे देवं जनार्दनं गोविन्दं गोकुलानन्दं गोपालं गोपीवल्लभं श्रीधरं माधवं विष्णुं वन्दे भक्तार्तिनाशनम् अच्युतं केशवं विष्णुं हरिं सत्यं जनार्दनं हंसं नारायणं चैव प्रणतोऽस्मि पुनः पुनः। अनन्तं पद्मनाभं च श्रीवत्साङ्गं जगत्पतिं चक्रपाणिं गदाधारं श्राङ्गगन्धवानमच्युतं त्रिविक्रमं वामनं चैव नरसिंहं मधुसूदनं वराहं श्रीधरं देवं वन्दे भक्तवत्सलं मुकुन्दं मोक्षदं देवं सरलागतवत्सलं करुणासागरं देवं वन्दे विष्णुं सनातनं भक्ताभीष्टप्रदातारं सर्वसिद्धिप्रदायकं धर्मसंस्थापनार्थाय सम्भूतं पुरुषोत्तमं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं सर्वरोगहरं देवं वन्दे विष्णुं जगद्गुरुं। नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्दिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतये स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। यः पठेत् भक्तिभावेन विष्णु स्तोत्रमिदं शुभं सर्वपाप विनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। आयुरारोग्य ऐश्वर्यं पुत्र पौत्रादि संपदः भवेत् तस्य सदा नित्यं विष्णु भक्ते प्रसादतः। सर्व विघ्न विनिर्मुक्तः सर्व सौख्य समन्वितः अन्ते विष्णु परम धामं प्राप्नुयान्नात्र संशयः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौसेयवासं श्रीवत्साङ्कं कौस्तुभोदासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायताक्ष्यं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं। नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाशिशिरोहुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव। वासुदेवं जगद्योनिं भानुवर्णं सनातनं दामोदरं ऋषिकेशं प्रपद्ये पुरुषोत्तमं नारायणं निराकारं नरवीरं नरोत्तमं विश्वस्याधारभूतं त्वां वन्दे देवं जनार्दनं
गोविन्दं गोकुलानन्दं गोपालं गोपीवल्लभं श्रीधरं माधवं विष्णुं वन्दे भक्तार्तिनाशनम् अच्युतं केशवं विष्णुं हरिं सत्यं जनार्दनं हंसं नारायणं चैव प्रणतोऽस्मि पुनः पुनः अनन्तं पद्मनाभं च श्रीवत्साङ्गं जगत्पतिं चक्रपाणिं गदाधारं श्राङ्गगन्धवानमच्युतं त्रिविक्रमं वामनं चैव नरसिंहं मधुसूदनं वराहं श्रीधरं देवं वन्दे भक्तवत्सलं मुकुन्दं मोक्षदं देवं सरलागतवत्सलं करुणासागरं देवं वन्दे विष्णुं सनातनं भक्ताभीष्टप्रदातारं सर्वसिद्धिप्रदायकं धर्मसंस्थापनार्थाय सम्भूतं पुरुषोत्तमं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं सर्वरोगहरं देवं वन्दे विष्णुं जगद्गुरुं नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्गीताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतये स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। यः पठेत् भक्तिभावेन विष्णो स्तोत्रमिदं शुभं सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति। आयुरारोग्य ऐश्वर्यं पुत्रपौत्रादिसम्पदः भवेत् तस्य सदा नित्यं विष्णुभक्ते प्रसादतः सर्वविघ्नविनिर्मुक्तः सर्वसौख्यसमन्वितः अन्ते विष्णोः परमधामं प्राप्नुयान्नात्र संशयः। इति श्री विष्णुस्तोत्रं सम्पूर्णम्।